या गर्लफ्रेंड और बॉयफ्रेंड और कहना होथे, पता नहीं है कहना। गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड जोन ला पूछो तो गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड, मतलब पता ही नहीं है कहना रहता है। चल पूछता हूँ। अरे दाऊ, चेतन का दाऊ आओ। कहना बता तो। या गर्लफ्रेंड कहना कथन बता तो यार। ए, मोला ना गर्लफ्रेंड वर्लफ्रेंड के बारे में कच्चू पता नहीं है। कहला कि मैं स्कूल वाले लड़के आना है सिखा जाए। अच्छा, गर्लफ्रेंड पता नहीं है तो कम से कम बॉयफ्रेंड तो पता हुई। तो मैं बताया ना कि मैं स्कूल वाले लड़का हूँ, मोला कच्चू पता है ही नहीं इनके बारे में। तो तुमला तुम्हारा मास्टर नहीं सिखावा कि गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड के बारे में, हाँ? ए, ते हमार मास्टर के नाम का बुझ लेबे। ये चक्कर मारी ना, ते कहाँ तो रुक के भगबे। अरे रे, कम से कम तुम्हार मास्टर के गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड तो होही। हमार मास्टर के गर्लफ्रेंड? हाँ, मैं पता है। बताओ का? हमार मास्टर की गर्लफ्रेंड ना, वह दिन आए कि वह घर में रहता है, काम करता है और हमार मास्टर ला सिंगार, मतलब तैयारी करके स्कूल में भेजता है और मास्टर हमें पढ़ाता है, वह ओकर गर्लफ्रेंड। अरे रे, तोहर मास्टर के गर्लफ्रेंड बे? तोला मैं बताया ना, हमार मास्टर तैयारी करता है, वैसना वैसना करता है, उच हमार मास्टर गर्लफ्रेंड। तै हस गधा कि तोहर मास्टर है गधा रे? हमार मास्टर है कि मैं हूँ, पता नहीं। इनके बारे में पता तक कि नहीं आए। हाँ मास्टर, हम लोग ABCD पढ़ात है, लेकिन F से Z तक नहीं पढ़ावा है। का पता, आ अनार तो पढ़ात है, लेकिन ई इमली से गेगन तक नहीं पढ़ावा है। तो संगवारी हो, मोला भी नहीं पता नहीं है कि गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड काला कथे। मोला पता नहीं है। त यार बड्डू, अगर वीडियो अगर पसंद आए होही त वीडियो ला लाइक शेयर जरूर कर देहो यार, और साथ में कमेंट भी कर देहो। कहला कि ना मोला वीडियो बनाए से बहुत ज़्यादा ही मेहनत लगता है, और ऐसे ही सपोर्ट करो, मैं तुम्हारे नाने बहुत सारी वीडियो बनाए के निकाल दूँ। तब तक के लिए thank you.